नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। बहनिसिया 8 ता इलय् अंगुत्तर निकाय एकक निपातंनिसें एकादशक निपात तक दुगु नेपाल भाषाया थुगु सफू सूत्र वाचन याना वयाच्वनागु खः। थुगु अंगुत्तर निकाय एकक निपातंनिसें एकादशक निपात तक दुगु सफू नेपाल भाषां श्रद्धेय धर्मगुप्त महास्थविर भन्तेनं अनुवाद याना बिज्याःगु खः। म्हिगः तक पाना ल्याः 708, पथम विनयधर शोभन सुत्तं, न्हापांगु विनयधर शोभन सूत्र तक वा वाचन याये क्वचाःगु खःसा थौं पाना ल्याः 709, द्वितीय विनयधर शोभन सुत्तं, निगूगु विनयधर शोभन सूत्रंनिसें वाचन यायेगु जुइ। द्वितीय विनयधर शोभन सुत्तं, निगूगु विनयधर शोभन सूत्र। भिक्षुपिं, न्हय्गू धर्मयुक्तम्ह विनयधरया शोभा दइ। छु छु न्हय्गू? आपत्तियात सी, अनापत्तियात सी, हलुकागु आपत्तियात सी, गरुक झ्यातुगु आपत्तियात सी, धात्थें वयाः बांलाक विभाजन यानातःगु, बांलाक न्ह्यानाच्वंगु, बांलाक निर्णय यानातःगु उभय निगू प्रातिमोक्ष विस्तृतं बांलाक सूत्र व अनुव्यञ्जन कथं वःगु जुइ। प्यंगू ध्यान तयेगु, थाकु मजुइक लाभ याइम्ह जुइ। आश्रवतय्त क्षय यानाः साक्षात्कार यानाः प्राप्त यानाः च्वनाच्वनी। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू धर्मयुक्तम्ह भिक्षु विनयधरया शोभा दइ। ततीय विनयधर शोभन सुत्तं, स्वंगूगु विनयधर शोभन सूत्र। भिक्षुपिं, न्हय्गू धर्मयुक्तम्ह विनयधरया शोभा दइ। छु छु न्हय्गू? आपत्तियात सी, अनापत्तियात सी, हलुकागु आपत्तियात सी, गरुक झ्यातुगु आपत्तियात सी, धात्थें इकिधिकि मसंसे विनय स्थिर जुयाच्वनीम्ह जुइ। प्यंगू ध्यान तयेगु, थाकु मजुइक लाभ याइम्ह जुइ। आश्रवतय्त क्षय यानाः साक्षात्कार यानाः प्राप्त यानाः च्वनाच्वनी। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू धर्मयुक्तम्ह भिक्षु विनयधरया शोभा दइ। चतुत्थ विनयधर शोभन सुत्तं, प्यंगूगु विनयधर शोभन सूत्र। भिक्षुपिं, न्हय्गू धर्मयुक्तम्ह विनयधरया शोभा दइ। छु छु न्हय्गू? आपत्तियात सी, अनापत्तियात सी, हलुकागु आपत्तियात सी, गरुक झ्यातुगु आपत्तियात सी, अनेक कथंया पूर्वय् निवासयात न्हापां च्वना वये धुंगु अनुस्मरण याइ। गथे कि छगू जन्मयात, निगू जन्मयात, थुकथं आकार सहितगु, उद्देश्य सहितगु अनेक कथंया पूर्वय् निवासयात न्हापां च्वना वये धुंगु अनुस्मरण याइ। मनूतय्गु स्वयाः पुलावंगु विशुद्धगु दिव्य चक्षुं आश्रवतय्त क्षय यानाः साक्षात्कार यानाः प्राप्त यानाः च्वनाच्वनी। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू धर्मयुक्तम्ह भिक्षु विनयधरया शोभा दइ। सत्थुशासन सुत्तं, शास्ताया शासन सूत्र। अले आयुष्मान उपालि गन भगवान च्वना बिज्यानाच्वंगु खः, अन लिक्क वन। लिक्क वनाः भगवानयात अभिवादन यानाः छखे लिक्क फ्यतुल। छखे लिक्क फ्यतुनाच्वंम्ह आयुष्मान उपालिं भगवानयात थथे बिन्ति यात, साधु भन्ते, जितः भगवानं संक्षिप्तं धर्मदेशना याना बिज्याहुँ। गुगु जिं भगवानया धर्म न्यनाः छम्ह एकान्तसेवी, अप्रमादी, उत्साही व संयमी जुयाः विहार याये। उपालि, धात्थें छं गुगु धर्मतय्त सी, थुपिं धर्मत नं एकान्त निर्वेदया निंतिं, विरागया निंतिं, निरोधया निंतिं, शान्तिया निंतिं, अभिज्ञाया निंतिं, सम्बोधिया निंतिं व निर्वाणया निंतिं खः। उपालि, छं धारण या। थ्व धर्म मखु, थ्व विनय मखु, थ्व शास्ताया शासन मखु। उपालि, छं धात्थें गुगु धर्मत सी, थुपिं धर्मत एकान्त निर्वेदया निंतिं, विरागया निंतिं, निरोधया निंतिं, शान्तिया निंतिं, अभिज्ञाया निंतिं, सम्बोधिया निंतिं निर्वाणया निंतिं खः। उपालि, छं धारण या, थ्व धर्म खः, थ्व विनय खः, थ्व शास्ताया शासन खः। हरिकरण समथ सुत्तं, ल्वापु शान्त सूत्र। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू ल्वापु शान्त यायेगु धर्मत खः। उत्पन्न जूजूगु ल्वापुयात शाम्य व शान्त यायेत। छु छु न्हय्गू? सन्मुख विनय, न्ह्यःने तयाः शान्त यायेगु बीमाः। स्मृति विनय, लुमंका बियाः शान्त यायेगु बीमाः। अमूढ विनय, मूर्खता मदय्काः शान्त यायेगु बीमाः। प्रतिज्ञातकरण, प्रतिज्ञात याके बियाः शान्त यायेगु बीमाः। बहुमत, यय्बुयसिक बीमाः। तस्स पापीयसिक, वया जिद्दीपनयात शान्त यायेगु बीमाः। तीर्ण विस्तारक समाधान बीमाः। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू ल्वापु शान्त यायेगु धर्मत खः। उत्पन्न जूजूगु ल्वापुयात शाम्य व शान्त यायेत। 8गूगु विनय वर्ग क्वचाल। भिक्खु सुत्तं, भिक्षु सूत्र। भिक्षुपिं, न्हय्गू धर्म तज्यायेवं नष्ट जुइवं भिक्षु जुइ। छु छु न्हय्गू? सत्काय दृष्टि नष्ट जुइ, शंका नष्ट जुइ, शील व्रत परामर्श नष्ट जुइ, राग नष्ट जुइ, द्वेष नष्ट जुइ, मोह नष्ट जुइ, घमण्ड नष्ट जुइ। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू धर्मतय्त नष्ट जुइवं भिक्षु जुइ। समण सूत्र। भिक्षुपिं, न्हय्गू धर्मतय्त शान्त यायेवं श्रमण जुइ। ब्राह्मण सुत्तं, चीकेवं त्याग यायेवं ब्राह्मण जुइ। सोत्तिय सूत्रं, न्यंगुलिं श्रवण याःगुलिं श्रोत्रिय जुइ। न्हातक सुत्तं, म्वःल्हूगुलिं परिशुद्धम्ह न्हातक जुइ। वेदगु सुत्तं, स्यूगु सूत्र, स्यूगुलिं स्यूम्ह वेदगु जुइ। अरिय सुत्तं, आर्य सूत्र, तापाक च्वंगुलिं आर्य जुइ। अरहा सुत्तं, अरहन्त सूत्र, अरहत सूत्र, तापाःगुलिं अरहत जुइ। छु छु न्हय्गू? सत्काय दृष्टियात तापाका च्वनी, शंका तापाका च्वनी, शील व्रत परामर्श तापाका च्वनी, रागयात तापाका च्वनी, दोषयात तापाका च्वनी, मोहयात तापाका च्वनी, घमण्डयात तापाका च्वनी। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू धर्मतय्त तापाका च्वंगु कारणं अरहत जुइ। असद्धम्म सुत्तं, असद्धर्म सूत्र। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू असद्धर्म खः। छु छु न्हय्गू? श्रद्धा मदुम्ह जुइ, अह्रीक मदुम्ह जुइ, कुतः मयाःम्ह जुइ, अल्पश्रुतम्ह जुइ, आलस्यम्ह जुइ, स्मृति त्वःफ्यूम्ह जुइ, प्रज्ञा मदुम्ह जुइ। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू असद्धर्म खः। सद्धम्म सूत्रं, सद्धर्म सूत्र। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू सद्धर्म खः। छु छु न्हय्गू? श्रद्धावान जुइ, लज्जावान जुइ, त्रास दुम्ह जुइ, बहुश्रुत जुइ, उत्साहितम्ह जुइ, स्मृतिवान जुइ, प्रज्ञावान जुइ। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू सद्धर्म खः। आहुनेय वग्गो, आह्वानीय वर्ग। भिक्षुपिं, थुपिं न्हय्म्ह पुद्गलपिं आह्वान याये योग्यपिं, दक्षिणा बी ल्वःपिं, लाभिन्ति याये योग्यपिं, लोकया निंतिं ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र खः। छु छु न्हय्गू? भिक्षुपिं, थन गुलिं व्यक्ति मिखाय् चक्षुइ अनित्यानुपश्यी जुयाः, अनित्य संज्ञी जुयाः, अनित्य प्रतिसंवेदी जुयाः, निरन्तरं शान्तगु विक्षिप्त मजूगु चित्तं निश्चय यानाः प्रज्ञां क्वातुक दुबिनाः च्वनाच्वनी। वं आश्रवतय्त क्षय यानाः अनाश्रव चित्त विमुक्ति व प्रज्ञा विमुक्तियात थ्व हे जन्मय् स्वयं अभिज्ञा साक्षात्कार यानाः प्राप्त यानाः च्वनाच्वनी। भिक्षुपिं, थ्व न्हापांम्ह व्यक्ति आह्वान याये योग्यम्ह, पावना याये योग्यम्ह, लोकया निंतिं ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र खः। भिक्षुपिं, हानं मेगु, थन गुलिं व्यक्ति मिखाय् अनित्यानुपश्यी जुयाः, अनित्य संज्ञी जुयाः, अनित्य प्रतिसंवेदी जुयाः, निरन्तर शान्तगु विक्षिप्त मजूगु चित्तं निश्चय यानाः प्रज्ञां क्वातुक दुबिनाः च्वनाच्वनी। वया न्ह्यः नं मखु, लिपा नं मखु, आश्रवत क्षय जुइ व जीवन नं फुइ। भिक्षुपिं, थ्व निम्हम्ह व्यक्ति आह्वान याये योग्यम्ह, लोकया निंतिं ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र खः। भिक्षुपिं, हानं मेगु, थन गुलिं व्यक्ति मिखाय् अनित्यानुपश्यी जुयाः, अनित्य संज्ञी जुयाः, अनित्य प्रतिसंवेदी जुयाः, निरन्तरं शान्तगु विक्षिप्त मजूगु चित्तं निश्चय यानाः प्रज्ञां क्वातुक दुबिनाः च्वनाच्वनी। वं न्यागू क्वय्‌या निम्न स्तरया संयोजनतय्त क्षय जुइ, अन्तरापरिनिब्बायी जुइ, उपहच्च परिनिब्बायी जुइ, असंस्कार परिनिर्वाण जुइम्ह जुइ, ससंस्कार परिनिर्वाण जुइम्ह जुइ, ऊर्ध्वस्रोत अकनिष्ठगामी जुइ। भिक्षुपिं, थ्व न्हय्म्हम्ह व्यक्ति आह्वान याये योग्यम्ह, लोकया निंतिं ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र खः। भिक्षुपिं, थुपिं न्हय्म्ह पुद्गलपिं आह्वान याये योग्यपिं, पावना याये योग्यपिं, दक्षिणा बी ल्वःपिं, ल्हाः बिन्ति याये योग्यपिं, लोकया ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र जुइ खः। भिक्षुपिं, थुपिं न्हय्म्ह पुद्गलपिं आह्वान याये योग्यपिं, पावना याये योग्यपिं, लोकया निंतिं ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र खः। छु छु न्हय्गू? भिक्षुपिं, थन गुलिं व्यक्ति मिखाय् दुःखानुपस्सी विहार याइ, मिखाय् अनात्मानुपस्सी जुयाः विहार याइ, मिखाय् क्षयानुपस्सी विहार याइ, मिखाय् व्ययानुपस्सी विहार याइ, मिखाय् विरागानुपस्सी जुयाः विहार याइ, मिखाय् निरोधानुपस्सी जुयाः विहार याइ, मिखाय् प्रतिनिसर्गानुपस्सी जुयाः विहार याइ। श्रोतय्, घ्राणय्, जिह्वाय्, शरीरय्, मनय्, रूप तय्के, सः तय्के, नस्वाः तय्के, रस तय्के, स्पृष्टव्य तय्के, धर्मय्, चक्षुविज्ञानय्, श्रोत्रविज्ञानय्, घ्राणविज्ञानय्, जिह्वाविज्ञानय्, कायविज्ञानय्, मनोविज्ञानय्, चक्षुसंस्पर्शय्, श्रोत्रसंस्पर्शय्, घ्राणसंस्पर्शय्, जिह्वासंस्पर्शय्, कायसंस्पर्शय्, मनसंस्पर्शय्, चक्षुसंस्पर्शज वेदनाय्, श्रोत्रसंस्पर्शज वेदनाय्, घ्राणसंस्पर्शज वेदनाय्, जिह्वासंस्पर्शज वेदनाय्, कायसंस्पर्शज वेदनाय्, मनोसंस्पर्शज वेदनाय्, रूपसंज्ञाय्, शब्दसंज्ञाय्, गन्धसंज्ञाय्, रससंज्ञाय्, स्पृष्टव्यसंज्ञाय्, धर्मसंज्ञाय्, रूपसंचेतनाय्, शब्दसंचेतनाय्, गन्धसंचेतनाय्, रससंचेतनाय्, स्पृष्टव्यसंचेतनाय्, धर्मसंचेतनाय्, रूपतृष्णाय्, शब्दतृष्णाय्, गन्धतृष्णाय्, रसतृष्णाय्, स्पृष्टव्यतृष्णाय्, धर्मतृष्णाय्, रूपवितर्कय्, शब्दवितर्कय्, गन्धवितर्कय्, रसवितर्कय्, स्पृष्टव्यवितर्कय्, धर्मवितर्कय्, रूपविचारय्, शब्दविचारय्, गन्धविचारय्, रसविचारय्, स्पृष्टव्यविचारय्, धर्मविचारय्, पञ्चस्कन्धय्, रूपस्कन्धय्, वेदनास्कन्धय्, संज्ञास्कन्धय्, संस्कारस्कन्धय्, विज्ञानस्कन्धय् अनित्यानुपस्सी जुयाः विहार याइ, दुःखानुपस्सी च्वनाच्वनी, अनात्मानुपस्सी जुयाः च्वनाच्वनी, क्षयानुपस्सी च्वनाच्वनी, व्ययानुपस्सी च्वनाच्वनी, विरागानुपस्सी जुयाः च्वनाच्वनी, निरोधानुपस्सी जुयाः च्वनाच्वनी, प्रतिनिसर्गानुपस्सी जुयाः विहार याइ, लोकया ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र जुइ खः। थन खुगू द्वार आरम्मणय् विज्ञान व स्पर्शय् वेदना व द्वारया अलग च्यापु सूत्र जुइ। संज्ञा संचेतना तृष्णा वितर्क व विचारय् गोचरया अलग च्यापु, पञ्चस्कन्ध व प्रत्येकय्। थन 16गू मूलय् अनित्य, दुःख व अनात्म, क्षय, व्यय, विराग, निरोध व प्रतिनिसर्ग 18गू अनुपस्सनायात क्रम अलग अलग मिलय् यानाः ब्वःथलेवं फुक्कं 500 जुइ। 28पु सूत्रत आहुनेय वर्ग दु। रागपेयालं, राग आदिया पुनरावृत्ति। भिक्षुपिं, रागया अभिज्ञाया निंतिं न्हय्गू धर्मत वृद्धि यायेमाः। छु छु न्हय्गू? स्मृति सम्बोध्यंग, उपेक्षा सम्बोध्यंग। भिक्षुपिं, रागया अभिज्ञाया निंतिं थुपिं न्हय्गू धर्मत वृद्धि यायेमाः खः। भिक्षुपिं, रागया अभिज्ञाया निंतिं न्हय्गू धर्मत वृद्धि यायेमाः। छु छु न्हय्गू? अनित्य संज्ञा, अनात्म संज्ञा, अशुभ संज्ञा, आदीनव संज्ञा, प्रहाण संज्ञा, विराग संज्ञा, निरोध संज्ञा। भिक्षुपिं, रागया अभिज्ञाया निंतिं थुपिं न्हय्गू धर्मत वृद्धि यायेमाः खः। भिक्षुपिं, रागया अभिज्ञाया निंतिं न्हय्गू धर्मत वृद्धि यायेमाः। छु छु न्हय्गू? अशुभ संज्ञा, मरण संज्ञा, आहारय् प्रतिकूल संज्ञा, फुक्क लोकय् लय् मताइगु संज्ञा, अनित्य संज्ञा, अनित्यय् दुःख संज्ञा, दुःखय् अनात्म संज्ञा। भिक्षुपिं, रागया अभिज्ञाया निंतिं थुपिं न्हय्गू धर्मत वृद्धि यायेमाः खः। भिक्षुपिं, रागया परिज्ञाया परिक्षयया निंतिं, प्रहाणया निंतिं, क्षयया निंतिं, व्ययया निंतिं, विरागया निंतिं, निरोधया निंतिं, त्यागया निंतिं, प्रतिनिसर्गया निंतिं थुपिं न्हय्गू धर्मत वृद्धि यायेमाः खः। दोषया, मोहया, क्रोधया, शत्रुभावया, गुण मदय्कीगुया, तिरस्कार भावया, ईर्ष्याया, नुगः स्याःपहया, मायाया, शठताया, छाःगु भावया, ल्वापुया, घमण्डया, अभिमानया, मदया, प्रमादया, अभिज्ञाया निंतिं, परिज्ञाया निंतिं, परिच्छेयया निंतिं, प्रहाण निंतिं, क्षयया निंतिं, व्ययया निंतिं, विरागया निंतिं, निरोधया निंतिं, त्यागया निंतिं, प्रतिनिसर्गया निंतिं थुपिं न्हय्गू धर्मत वृद्धि यायेमाः। थ्व भगवानं आज्ञा जुया बिज्यात। लय्ताःपिं इपिं भिक्षुपिन्सं भगवानं आज्ञा जुया बिज्याःगुयात अभिनन्दन यात। राग आदिया पुनरावृत्ति क्वचाल, सप्तक निपात क्वचाल। अंगुत्तर निकाय अट्ठक निपात 8गूगु परिच्छेद, पठम पन्नासकं न्हापांगु न्हय्पु सूत्र, मेत्ता वग्गो, मैत्री वर्ग, मेत्ता सुत्तं, मैत्री सूत्र। पाना ल्याः 719। थथे जिं न्यना, छगू समय भगवान श्रावस्ती जेतवनय् अनाथपिण्डिकया आरामय् च्वना बिज्यानाच्वन। अन भगवानं भिक्षुपिन्त सःता बिज्यात। भिक्षुपिं, भन्ते धकाः इपिं भिक्षुपिन्सं भगवानयात लिसः बिल। भगवानं थथे आज्ञा जुया बिज्यात। भिक्षुपिं, मैत्रीया चित्त विमुक्तियात सेवन याःगुलिं, भाविता याःगुलिं, बारम्बार अभ्यास याःगुलिं, रथ समान यानातःगुलिं, आधार वस्तु समान यानातःगुलिं, न्ह्यःने प्रकट यानातःगुलिं, परिचितगुलिं, बांलाक कुतः यानातःगुलिं च्यागू आनिशंस आकांक्षा यायेमाः। छु छु च्यागू? सुखं द्यनी, सुखं दनी, मभिंगु स्वप्न खनी मखु, मनूतय् यःम्ह जुइ, अमनुष्यपिनि यःम्ह जुइ, देवतापिन्सं रक्षा याइ, उम्ह व्यक्तियात मि, विषं वा शस्त्र अस्त्रं थी फइ मखु। च्वय्‌या उत्तमगु धर्मयात प्रतिवेध यानाः सीके मफुसा ब्रह्मलोकय् वने दइ। भिक्षुपिं, मैत्रीया चित्त विमुक्तियात सेवन याःगुलिं, भाविता याःगुलिं, बारम्बार अभ्यास याःगुलिं, रथ समान यानातःगु जुइलिं, आधार वस्तु समान यानातःगुलिं, न्ह्यःने प्रकट यानातःगुलिं, परिचितगुलिं, बांलाक कुतः यानातःगुलिं थुपिं च्यागू आनिशंस आकांक्षा यायेमाः खः। गुम्हसिनं स्मृतिपूर्वक अप्रमाण मैत्रीयात भाविता याइ, संयोजनत सालुयावनी, आसक्ति क्षय जूगु खंम्हसिया। यदि छम्ह प्राणीप्रति नं द्वेष भाव मतसे मैत्री भाव तयेगुलिइ कुशल जुइ। फुक्क प्राणीपिन्त मनं अनुकम्पा तइम्ह आर्य आपालं पुण्य याइ। गुपिं राज ऋषिपिन्सं सत्त्व समूह दुगु पृथ्वीयात विजय यानाः चाःहिला यज्ञ यानाः अश्वमेध, पुरुषमेध, सम्मापास, वाजपेय, निरर्गल मैत्री चित्तयात बांलाक भावित याःम्हसिया स्वयाः 16ब्वय् छब्व दइ मखु। चन्द्रप्रभा जः स्वयाः फुक्क तारागणया प्रभा 16ब्वय् छब्व नं दइ मखु। गुम्हसिनं न स्याइ, न घात याइ, न त्याकी व न त्याकेगु कारण दय्की। फुक्क प्राणीप्रति मैत्री भाव दुम्ह वया सुयाप्रति नं वैरभाव दइ मखु। पञ्ञासुत्तं, प्रज्ञासूत्र। भिक्षुपिं, थुपिं हेतु च्यागू हेतु व प्रत्यय खः। आधारभूत, सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं, प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भाविता यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। छु छु च्यागू? भिक्षुपिं, थन भिक्षु शास्ताया वा सुं छम्ह गौरवनीयम्ह सब्रह्मचारीया आधार कयाः च्वनाच्वनी। गन वया तीव्र हिरि ओत्तप्प प्रेम व गौरव नं उपस्थित जुइ। भिक्षुपिं, थ्व न्हापांगु हेतु व थ्व न्हापांगु प्रत्यय खः। आधारभूत, सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं, प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भाविता यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। वं वंम्ह शास्ताया वा सुं छम्ह गौरवनीयम्ह सब्रह्मचारीया आधार कयाः च्वनाच्वनीबलय् गन वया तीव्र हिरि ओत्तप्प प्रेम व गौरव नं उपस्थित जुइ। इलय् ब्यलय् इमिथाय् लिक्क वनाः न्यनी, न्ह्यसः तइ, भन्ते, थ्व गथे खः? थुगुया छु अर्थ खः? वयात इपिं आयुष्मानपिन्सं त्वपुयातःगुयात उलाबी, प्रकट याना मतःगुयात प्रकट यानाबी, थीथी कथंया शंका जूगु धर्मया थासय् शंका मदय्काबी। भिक्षुपिं, थ्व निगूगु हेतु व निगूगु प्रत्यय खः। आधारभूत, सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं, प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भाविता यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। वं उगु धर्मयात न्यनाः निगू एकान्त कुतः याइ, शारीरिक एकान्त व मानसिक एकान्त। भिक्षुपिं, थ्व स्वंगूगु हेतु व स्वंगूगु प्रत्यय खः। आधारभूत सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भाविता यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। शीलवान जुइ, प्रातिमोक्ष संवरं संवरितम्ह जुयाः व आचार गोचरं सम्पन्नम्ह जुयाः च्वनाच्वनी। चिचिधंगु दोषय् नं भय खंकाः शिक्षापट्ट समाधान यानाः अभ्यास याइ। भिक्षुपिं, थ्व प्यंगूगु हेतु व प्यंगूगु प्रत्यय खः। आधारभूत सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भाविता यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। बहुश्रुत, सूत्रधर व सूत्र सञ्चय यानातःम्ह जुइ। गुपिं धर्मत आदि कल्याण, मध्य कल्याण, अन्त्य कल्याण खः। अर्थसहितगु, व्यञ्जनसहितगु, दक्वं परिपूर्णगु, परिशुद्धगु ब्रह्मचर्य प्रकाश याइ। उजाःगु धर्मय् बहुश्रुतपिं जुइ, धारण यानातःगु जुइ, वचनद्वारा परिचितगु जुइ, मनं अनुपेक्षितगु जुइ, दृष्टिद्वारा बांलाक स्यूगु जुइ। भिक्षुपिं, थ्व न्यागूगु हेतु व थ्व न्यागूगु प्रत्यय खः। आधारभूत सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भाविता यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। अकुशल धर्मत प्रहाण यायेत, कुशल धर्मतय्त प्राप्त यायेत उत्साहितम्ह च्वनाच्वनी। बल दुम्ह, क्वातुगु पराक्रम दुम्ह व कुशल धर्मया ज्या त्वः मतुइम्ह खः। भिक्षुपिं, थ्व खुगूगु हेतु व खुगूगु प्रत्यय खः। आधारभूत सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भाविता यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। संघया दथुइ नाना प्रकारया खँ मल्हाइम्ह व तिरश्चीन खँ मल्हाइम्ह जुइ। थःम्हं धर्मोपदेश याइ वा कतःपिंके नं न्यनी, आर्य मौनयात अवहेलना याइम्ह। भिक्षुपिं, थ्व न्हय्गूगु हेतु व न्हय्गूगु प्रत्यय खः। आधारभूत सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भाविता यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। न्यागू उपादान स्कन्धय् उदयव्ययानुपस्सी जुयाः च्वनाच्वनी। थथे रूप खः, थथे रूपया समुदय खः, थथे रूपया अस्तंगमन खः, थथे वेदना खः, थथे वेदनाया समुदय खः, थथे वेदना अस्तंगम खः, थथे संज्ञा, थथे संस्कार, थथे विज्ञान खः, थथे विज्ञानया समुदय खः, थथे विज्ञानया अस्तंगमन खः। भिक्षुपिं, थ्व च्यागूगु हेतु व च्यागूगु प्रत्यय खः। आधारभूत सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भाविता यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। उगु कारणं सब्रह्मचारीपिन्सं थथे आदर तइ, धात्थें थ्व आयुष्मान शास्ताया वा सुं छम्ह गौरवनीयम्ह सब्रह्मचारीया आदर कयाः च्वनाच्वनी। गन वया तीव्र हिरिओतप्प, प्रेम व गौरव नं उपस्थित जुइ। निश्चय नं थ्व आयुष्मान सीके माःगु स्यूम्ह व खंके माःगु खंम्ह खः। थ्व धर्म नं प्रिय जुइकेत, गौरवया निंतिं, वृद्धिया निंतिं, मिलय् जुइया निंतिं व एकताया निंतिं खः। धात्थें थ्व आयुष्मान शास्ताया वा सुं छम्ह गौरवनीयम्ह सब्रह्मचारीया आदर कयाः च्वनाच्वनीबलय् गन वया तीव्र हिरिओतप्प, प्रेम व गौरव नं उपस्थित जुइ। इलय् ब्यलय् इमिथाय् लिक्क वनाः न्यनी, न्ह्यसः तइ, भन्ते, थ्व गथे खः? थुगुया छु अर्थ खः? वयात इपिं आयुष्मानपिन्सं त्वपुयातःगुयात उलाबी, प्रकट याना मतःगुयात प्रकट यानाबी, थीथी कथंया शंका जूगु धर्मया थासय् शंका मदय्काबी। निश्चय नं थ्व आयुष्मान सीके माःगु स्यूम्ह व खंके माःगु खंम्ह खः। थ्व धर्म नं प्रिय जुइकेत, गौरवया निंतिं, वृद्धिया निंतिं, मिलय् जुइया निंतिं व एकताया निंतिं खः। धात्थें थ्व आयुष्मान धर्म न्यनाः निगू एकान्त कुतः याइ, शारीरिक एकान्त व मानसिक एकान्त। निश्चय नं थ्व आयुष्मान सीके माःगु स्यूम्ह व खंके माःगु खंम्ह खः। थ्व धर्म नं प्रिय जुइकेत, गौरवया निंतिं, वृद्धिया निंतिं, मिलय् जुइया निंतिं व एकताया निंतिं खः। धात्थें थ्व आयुष्मान शीलवान खः, प्रातिमोक्ष संवरं संवरितम्ह जुयाः व आचार गोचरं सम्पन्न मजुयाः च्वनाच्वनी। चिचिधंगु दोषय् नं भय खंकाः शिक्षापट्ट समाधान यानाः अभ्यास याइ। निश्चय नं थ्व आयुष्मान सीके माःगु स्यूम्ह व खंके माःगु खंम्ह खः। थ्व धर्म नं प्रिय जुइकेत गौरवया निंतिं, वृद्धिया निंतिं, मिलय् जुइया निंतिं व एकताया निंतिं खः। धात्थें थ्व आयुष्मान बहुश्रुत खः। सूत्रधर व सूत्र सञ्चय यानातःम्ह जुइ। गुपिं धर्मत आदि कल्याण, मध्य कल्याण, अन्त्य कल्याण खः। अर्थ सहितगु, व्यञ्जन सहितगु, दक्वं परिपूर्णगु, शुद्ध परिशुद्ध ब्रह्मचर्य प्रकाश याइ। उजाःगु धर्मय् बहुश्रुत जुइ, धारण यानातःगु जुइ, वचनद्वारा परिचितगु जुइ, मनं अनुपेक्षितगु जुइ, दृष्टिद्वारा बांलाक स्यूगु जुइ। निश्चय नं थ्व आयुष्मान सीके माःगु स्यूम्ह व खंके माःगु खंम्ह खः। थ्व धर्मं नं प्रिय जुइकेत गौरवया निंतिं, वृद्धिया निंतिं, मिलय् जुइया निंतिं व एकताया निंतिं खः। धात्थें थ्व आयुष्मान अकुशल धर्मतय्त प्रहार यायेत, कुशल धर्मतय्त प्राप्त यायेत उत्साहित जुयाः च्वनाच्वनी। बल दुम्ह, क्वातुगु पराक्रम दुम्ह व कुशल धर्मया ज्या त्वःमतुइम्ह खः। निश्चय नं थ्व आयुष्मान सीके माःगु स्यूम्ह व खंके माःगु खंम्ह खः। थ्व धर्म नं प्रिय जुइकेत गौरवया निंतिं, वृद्धिया निंतिं, मिलय् जुइया निंतिं व एकताया निंतिं खः। संज्ञा दथुइ नाना प्रकारया खँ मल्हाइम्ह व तिरश्चीन खँ मल्हाइम्ह जुइ। थःम्हं धर्मोपदेश याइ वा कतःपिंके नं न्यनी। आर्य मौनयात अवहेलना याइ मखु। निश्चय नं थ्व आयुष्मान सीके माःगु स्यूम्ह व खंके माःगु खंम्ह खः। थ्व धर्म नं प्रिय जुइकेत गौरवया निंतिं, वृद्धिया निंतिं, मिलय् जुइया निंतिं व एकताया निंतिं खः। धात्थें थ्व आयुष्मान न्यागू उपादान स्कन्धय् उदयाव्ययानुपस्सी जुयाः च्वनाच्वनी। थथे रूप खः, थथे रूप समुदय खः, थथे रूपया अस्तांगमन खः, थथे वेदना, थथे संज्ञा, थथे संस्कार, थथे विज्ञान खः, थथे विज्ञानया समुदय खः, थथे विज्ञानया अस्तांगमन खः। निश्चय नं थ्व आयुष्मान सीके माःगु स्यूम्ह व खंके माःगु खंम्ह खः। थ्व धर्म नं प्रिय जुइकेत गौरवया निंतिं, वृद्धिया निंतिं, मिलय् जुइया निंतिं व एकताया निंतिं खः। भिक्षुपिं, थुपिं च्यागू हेतु व च्यागू प्रत्यय खः। आधारभूत सारभूत ब्रह्मचर्य जीवनया निंतिं, प्रज्ञा प्रतिलाभ मजूगुयात प्रतिलाभया निंतिं, प्रतिलाभ जूगुयात अप्वः वृद्धि जुइकेत, फैलय् जुइकेत, भावित यायेत, परिपूर्ण जुइकेत खः। पथम अप्पिय सुत्तं, न्हापांगु अप्रिय सूत्र। भिक्षुपिं, च्यागू धर्मयुक्तम्ह भिक्षु सब्रह्मचारीपिन्त अप्रियम्ह, मयःम्ह, गौरव मतइम्ह व सेवन सत्कार याये मल्वःम्ह जुइ। छु छु च्यागू? भिक्षुपिं, थन भिक्षु अप्रिययात प्रशंसा याइम्ह, प्रिययात निन्दा याइम्ह, लाभया इच्छा दुम्ह, सत्कारया इच्छा दुम्ह, लज्जा मदुम्ह, कुतः मयाःम्ह, मभिंगु मतिम्ह व मिथ्या दृष्टि जुइ। भिक्षुपिं, थुपिं च्यागू धर्मयुक्तम्ह भिक्षु सब्रह्मचारीपिन्त अप्रियम्ह, मयःम्ह, गौरव मतइम्ह व सेवन सत्कार याये मल्वःम्ह जुइ। भिक्षुपिं, च्यागू धर्मयुक्तम्ह भिक्षु सब्रह्मचारीपिन्त यःम्ह, प्रियम्ह, गौरव तःम्ह व सेवन सत्कार याये ल्वःम्ह जुइ। छु छु च्यागू? भिक्षुपिं, थन भिक्षु न अप्रिययात प्रशंसा याइम्ह, न प्रिययात निन्दा याइम्ह, न लाभया इच्छा दुम्ह, न सत्कारया इच्छा दुम्ह, लज्जावान, त्रास दुम्ह, अल्पेच्छु व सम्यक दृष्टि जुइ। भिक्षुपिं, थुपिं च्यागू धर्मयुक्तम्ह भिक्षु सब्रह्मचारीपिन्त प्रियम्ह, यःम्ह, गौरवनीय व आदरणीय जुइ। द्वितीय अप्पिय सुत्तं, निगूगु अप्रिय सूत्र। भिक्षुपिं, च्यागू धर्मयुक्तम्ह भिक्षु सब्रह्मचारीपिन्त अप्रियम्ह, मयःम्ह, गौरव मतइम्ह व सेवन सत्कार याये मल्वःम्ह जुइ। छु छु च्यागू? भिक्षुपिं, थन भिक्षु लाभया इच्छा दुम्ह, सत्कारया इच्छा दुम्ह, गौरवया इच्छा दुम्ह, कालज्ञ मजूम्ह, अमात्रज्ञ, अशुद्ध, अप्वः खँ ल्हाइम्ह, सब्रह्मचारीपिन्त ब्वःबीम्ह व निन्दा याइम्ह जुइ। भिक्षुपिं, थुपिं च्यागू धर्मयुक्तम्ह भिक्षु सब्रह्मचारीपिन्त अप्रियम्ह, मयःम्ह, अगौरवनीय व अनादरणीय जुइ। भिक्षुपिं, च्यागू धर्मयुक्तम्ह भिक्षु सब्रह्मचारीपिन्त प्रियम्ह, यःम्ह, गौरव तःम्ह व सेवन सत्कार याये ल्वःम्ह जुइ। छु छु च्यागू? भिक्षुपिं, थन भिक्षु न लाभया इच्छा दुम्ह, न सत्कारया इच्छा दुम्ह, न गौरवया इच्छा दुम्ह, कालज्ञ, मात्रज्ञ, अशुद्ध, न अप्वः खँ ल्हाइम्ह, सब्रह्मचारीपिन्त ब्वः मबीम्ह व निन्दा मयाइम्ह जुइ। भिक्षुपिं, थुपिं च्यागू धर्मयुक्तम्ह भिक्षु सब्रह्मचारीपिन्त प्रियम्ह, यःम्ह, गौरवनीय व आदरणीय जुइ। पथम लोकधम्मसुत्तं, न्हापांगु लोकधर्म सूत्र। भिक्षुपिं, थुपिं च्यागू लोकधर्मत लोक नाप ल्यूल्यू वनी, लोक नं च्यागू लोकधर्मलिसे ल्यूल्यू वनी। छु छु च्यागू? लाभ, अलाभ, यश, अयश, निन्दा, प्रशंसा, सुख व दुःख। भिक्षुपिं, थुपिं च्यागू लोकधर्मत लोक नाप ल्यूल्यू वनी। लोक नं थुपिं च्यागू लोकधर्मलिसे ल्यूल्यू वनी। लाभ व अलाभ, यश व अयश, निन्दा व प्रशंसा, सुख व दुःख, थुपिं मनूतप्रति अनित्य धर्मत खः, शाश्वत मजूगु विपरिणाम धर्म खः। स्मृतिवानं व बुद्धिवानं थुपिं सीकाः विपरिणाम धर्मय् अवलोकन याइ। इष्टगु धर्मं चित्तयात बाधा याइ मखु, अनिष्टं नं प्रतिघात याइ मखु। उगुया अनुरोध व विरोधयात तापाकाः अस्तंगत यानाः विद्यमान मजुल। धू मदुगु, शोक मदुगु पदयात सीकाः भवया पार जूम्ह बांलाक सी। साधु, साधु, साधु। थौं अंगुत्तर निकाय सूत्र वाचन पानाल्या 722 पठम लोकधम्म सुत्तं न्हापांगु लोकधर्म सूत्र तक क्वचाःगु खःसा, आः मैत्री सूत्र व मैत्री भावना यानाः थौंया सूत्र वाचन क्वचायेकेगु जुइ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। करणीयमत्थकुसलेन यन्तं वदं अभिसमेच्च सक्को उजू च सुहुजू च सुवचो चस्स मुदु अनतिमानी सन्तुस्सको च सुभरो च appakicco च सल्लहुको santindriyo च nipako च appagabbho kulesvananugiddho. न च khuddaṃmācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu, sabbasattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthā tasā vā thāvarā vanavasesā, dīghā vā ye mahantā majjhimā rassakā aṇukathūlā, diṭṭhā vā ye va adiṭṭhā ye va dūre vasanti avidūre, bhūtā va sambhavesī, sabbasattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha nātimaññetha katthaci na kañci, byārosanā paṭighasaññā na aññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttamāyusā ekaputtamanorakkhe, evampi sabbabhūtesu mānasambhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmiṃ mānasambhāvaye aparimāṇaṃ, uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averamasapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno vā sayāno yāvatassa vitamiddho, etaṃ satiṃ adhiṭṭheyya, brahmametaṃ vihāramidhamāhu. Diṭṭhiñca anupagamma sīlā dassanena sampanno, kāmesu vineyya gedhaṃ, na hi jātu gabbhaseyya punaretīti. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbarogo vinassatu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Ahaṃ averomhi, abyāpajjhomi, anīghomi, sukhī attānaṃ pariharāmi. Mama mātāpitu ācariyā ca ñātimittā ca sabrahmacārino ca averā hontu, abyāpajjhā hontu, anīghā hontu, sukhī attānaṃ pariharantu. Sabbe bhikkhū सामणेरा च उपासका उपासिकायो च अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनिघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। अस्माकं चतुपच्चयदायका अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनिघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। अस्माकं आरक्खदेवता इमस्मिं विहारे, इमस्मिं आवासे, इमस्मिं आरामे आरक्खदेवता अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनिघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। सब्बे सत्ता सब्बे पाणा सब्बे भूता सब्बे पुग्गला सब्बे अत्तभावपरियापन्ना सब्बा इत्थियो सब्बे पुरिसा सब्बे अरिया सब्बे अनरिया सब्बे देवा सब्बे मनुस्सा सब्बे वेनिपातिका अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनिघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। दुक्खा मुच्चन्तु, यथालब्धसम्पत्तितो मा विघस्सन्तु कम्मस्सका। पुरत्थिमाय दिसाय पच्छिमाय दिसाय उत्तराय दिसाय दक्खिणाय दिसाय। पुरत्थिमाय अनुदिसाय पच्छिमाय अनुदिसाय उत्तराय अनुदिसाय दक्खिणाय अनुदिसाय। हेठिमाय दिसाय उपरिमाय दिसाय। सब्बे सत्ता सब्बे पाणा सब्बे भूता सब्बे पुग्गला सब्बे अत्तभावपरियापन्ना सब्बा इत्थियो सब्बे पुरिसा सब्बे अरिया सब्बे अनरिया सब्बे देवा सब्बे मनुस्सा सब्बे वेनिपातिका अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनिघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। दुक्खा मुच्चन्तु, यथालब्धसम्पत्तितो मा विघस्सन्तु कम्मस्सका। उद्धं याव भवङ्गा च अधो याव अवीचितो। समन्ता चक्कवालेसु ये सत्ता पठवीचरा। अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। उद्धं याव भवङ्गा च अधो याव अवीचितो। समन्ता चक्कवालेसु ये सत्ता उदके चरा। अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। उद्धं याव भवङ्गा च अधो याव अवीचितो। समन्ता चक्कवालेसु ये सत्ता आकासे चरा। अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। साधु, साधु, साधु। साधु। इदं नो ञातीनंग् होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंग् होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंग् होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। बहनीसिया अंगुत्तर निकाय एकक निपातंनिसें एकादशक निपात तक दुगु नेपाल भाषाया सफू सूत्र वाचन याना बिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, अनन्त गुणवान मांबाःपिं, अथे गुरु आचार्यपिं लगायत सकल सत्त्व प्राणीपिं बुद्ध, धर्म, संघ त्रिरत्नया अनन्त गुणया अनुभावं सकलें सुखी जुइमा, निरोगी जुइमा, निदुःखी जुइमा, शत्रु भय मदयेमा, छुं नं विघ्न बाधा भय अन्तराय मदयेमा, अथे सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण सम्पत्ति प्राप्त यायेगु लागि थुगु पुण्य हेतुपकार जुइमा धइगु आशिका यासें थौं बहनीसिया अंगुत्तर निकाय नेपाल भाषां सूत्र वाचन थन हे क्वचाःगु जुल। सकसितं भिं बहनी, शुभ रात्रि। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु।